एगो रचना समाज में बड़ा प्रचलित रहल ह। आपो समझ सुनले हो क्या? हम तो बहुत दिन से बहुत लोग के मुँह सुने ले। लोग कहला कि दूध में चावल डालने से खीर बनती है, मोहब्बत में जूती खाने से तकदीर बनती है। जब जब मैंने ये बात हम केहू के मुँह सुनले बानी तो हमरा करजवा में धक से न लागल बा। काहे से कि दूध के विषय में चूंकि हम वही रही, हमरा सब अधिकार केहू नहीं जानता। हम लिखनी एकरा जवाब में कि दूध के महानता जानत बानी हम भाई, दूध पिए वाला लोग वीर बन जाला जी। आ इहो बात साच बाकी दूध से बनेला दही, छेना के मिठाई भा पनीर बन जाला जी। बाकी इहे ना बुझाला दूध में चाउर डाली, बिना ओके रीने कैसे खीर बन जाला जी। आई हो ना समझ आवे के तरह मोहब्बत में जूती खैला पर तकदीर बन जाला जी। जूती खैला पर तकदीर जो बनी तब पढ़ला में मन कौनो लइका ना लगैते जी। आ बीए में के नाही जिंदगी बनैते, आज बहरा में जाके नाही रुपया कमैते जी। रिक्शा लेके कौनो जाना लड़ीते चुनाव नाही, MP MLA बने के मन ना बनैते जी। जूती खैले पर तकदीर जो बनी तब घूमी घूमी माथे पर जूती बजबैते जी।